दोस्तों, एक शख्स सुबह जो सवेर उथियो त कमरे में पखीअ जो एक टुटल आनो पियो हो। इहो झिरकीअ जो आनो हो जंहिं काठ वारी छत में एक जगह ते पंहिंजो आखेरो ठाहियो हो। उन ई आखेरे जे करे हर वक़्तु कमरे में झिरकियुनि जो शोर रहंदो हो। आखेरे मां कख पन हर वक़्तु किरंदा रहंदा हुआ। उन शख़्स फर्श ते टुटल आनो ॾिठो त आखेरो खणी उछलाए छॾियो। ॿिए ॾींहुं वरी उहो ई चूं चूं जो शोर हो। झिरकियूं वरी ॿीहर काठ वारी छत में कख पन जमा करे रही हूं। शायदि उजड़ियल आखेरे खे ॿीहर ठीक हालत में ॾिसण वारे जज़्बे हुन जे अंदरि अमल वारो शौक़ वधाए छॾियो। जेतिरी मुदत में उन्हनि झिरकियुनि पहिरियों आखेरो ठाहियो हो, उन ई खां बि घटि मुदत में उन्हनि ॿियो आखेरो ठाहियो। झिरकियुनि जी उन ई हिमत ते हिन शख़्स खे ॾाढो गुस्सो आयो ऐं ॿीहर उन आखेरे खे खणी उछलाए छॾियो। हू सम्झे पियो त हिन झिरकियुनि जे मथां नेठ फतह हासिल करे वरिती, पर ॿिए ॾींहुं वरी आखेरे वारो मसइलो हिन लाइ मथे जो सूर बणियल हो। झिरकियुनि जॾहिं ॾिठो त संदन महिनत सां ठहियल आखेरे खे उछलायो वियो आहे ऐं संदन आना बि टोड़िया पिया वञनि त उन्हनि रोअण ऐं दाहूं करण में वक़्तु ज़ियान न कयो। उन्हनि ईअं बि न कयो त ॿाहिरि वञी ॿियनि झिरकियुनि खे गॾु करे उन्हनि सां गॾियल मुआज़ बणाए घर ते हमिलो कनि। उन जे बरअक्स उहे ख़ामोशी सां ॿाहिरि निकिरी वयूं ऐं हिकु हिकु कख पन खणी ॿीहर आखेरो ठाहिणु शुरू कयो। दोस्तो, हाणे इहो रोज़ वारो किस्सो थी वियो। झिरकियूं रोज़ आखेरो ठाहिणु शुरू कंदियूं हुयूं ऐं हीउ शख़्स रोज़ उन खे उछलाए छॾींदो हो। अहिड़ी तरह हिकु महीनो गुज़री वियो। उन ई दौरान केतिरा ई भेरा झिरकियुनि जी कयल महिनत ज़ाया थी वई। उन्हनि जा आंदल कख पन बेकार बणिजी विया, पर झिरकियूं उन ई खां बेपरवाह रही पंहिंजो कमु कंदियूं रहियूं। उन शख़्स जी नफ़रत जो जवाबु झिरकियुनि वटि सिर्फ़ु ख़ामोश अमल ई हो। उन शख़्स जी तक़रीब जे मुक़ाबले में हर भेरे नई तामीर सां कंदियूं रहियूं। झिरकियुनि जो दुश्मन ताक़तवर हो, पर ताक़तवर दुश्मन जो ट्रोड़ उन्हनि पंहिंजी लगातार अमल में ॻोल्हे वरितो हो। नेठ नफ़रत ते ख़ामोश अमल ग़ालिब अची वियो। झिरकियुनि जी मुसलसिल तामीर उन शख़्स जी तक़रीब ते फतह हासिल करे वरिती। हिकु महीनो नाकाम मुक़ाबले खां पोइ उहो शख़्स थकिजी चुको हो। हुन झिरकियुनि वारो आखेरो उछलाइणु छॾे ॾिनो। हाणे झिरकियूं पंहिंजे आखेरे खे मुकमिल करे वरी उन में आना ॾेई रही हुयूं। उहे उन अमल में मशगूल हुयूं त उहे पंहिंजो ॿियो नस्ल पैदा कनि ऐं पोइ पंहिंजो कमु करे उॾामी वञनि। जॾहिं ही झिरकियूं पंहिंजे आखेरे में जमा थींदियूं आहिनि त हाणे बि कमरे में संदन चूं चूं वारे आवाज़ सां कमरे में शोर गूंजंदो आहे। पर हाणे उन शख़्स खे इहो शोर ख़राबु नाहे लॻंदो, छो त उन ई चूं चूं वारे आवाज़ में उन खे ही पैगाम ॿुधण में ईंदो आहे त पंहिंजे दुश्मन सां नफ़रत न कयो। हर हाल में पंहिंजी तामीरी जुदोजहद में लॻा रहो, तव्हां कामयाबु रहंदव।